जय जोहार, जय छत्तीसगढ़। लुबी सीजी ब्लॉग में स्वागत हे। हमन आहन आज खपरी बंजारी, हमर गांव से 15 किलोमीटर दूर हे। अउ लुबी में लुबी के पापा आहन खपरी बंजारी मंदिर घूमे बर। एदे लुबी हा रेंगत हे, घूमो आहन कहिके, है ना, बहुत मस्ती भी करत हे। अउ ये देखो, मैं मंदिर ला पूरा दिखात हूँ। बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। अभी हमन जाथन सीधा मंदिर, माता के दर्शन करे बर, बंजारी माता के दर्शन करे बर। ये दे आगेन मंदिर में। एती शायद ना एल्बम बनाथे एदे, ओला देखत रहे हन। शूट होवत हे एमेर। अउ एदे मंदिर के पूरा नजारा देखो। एदे मंदिर के अंदर जात हन अब, माता के दर्शन करात हूँ तुमन ला। ये देखो, लुबी आगे, है ना, सामने से देखो माता बंजारी के मंदिर। ये दे लुबी भी जय करत हे। ये दे सामने से हे, ऐसे हे। हाँ, जाना हो दे। ये दे लुबी हा घंटी बजाहूँ कहिके कहत हे, तब घंटी बजवात हे ओकर पापा हा। मस्त सुंदर हे। अभी हमन मंदिर के परिक्रमा करत हन। लुबी हा देखत हे एती ओती ला। पाहे त मस्ती नइ करत हे, नहीं तो बड़ एती तेती रेंगत रहिस हे। ए दे अब जय करात हे। मंदिर के बाहर में भोलेनाथ के मंदिर हे। है ना? ए दऊ जय भगवान हे। बजरंग बली के मंदिर हे। आगे वीडियो में बने रहा, मैं पूरा दिखात हूँ। ए दे जय करत हे। एती हे बजरंग बली के मंदिर। जा, जा, बहन, जय करके आ जा, बली की जय। अब लुबी जाथे बजरंग बली के जय करे बर। अब जय करही, ए दे पापा बताथे ओला जय करे बर करके, तहन जय करिस हे ओदे। अब जस्ट सामने में कर भोलेनाथ के भगवान हे। देखो मंदिर के नजारा, ओदे मस्त भोलेनाथ हे मेर। बहुत मस्त। लुबी, ऐसे कर, हाथ जोड़ कर, नहीं कर। टुकुर टुकुर देखत हे, नहीं जाओ कहिके। बली की जय। भुलन के अउ अबे जाथन भोले बाबा करा। जल्दी जल्दी चलो कहिके कहत हे, बड़ उतलइन करत हे लुबी हा, पापा ला परेशान कर दिस हे। ए देखो, ओती ना जोत जलथे ओ डहन के रूम मन में ओदे। नवरात्रि टाइम हमन, नवरात्रि एक दिन बाचे रहिस ना, वइसने हम गे हन मंदिर दर्शन करे बर। मस्त खाली रहिस हे, अच्छा से दर्शन करे हन। जस्ट अगले दिन ले बेटी, जय कर दे। नवरात्रि लगिस हे। हर हर महादेव कर। अब लुबी ह जय करत हे भोलेनाथ के। हाँ, ए कर ले, ए कर ले, आजा। एकर जय करे के तीनों झन के खींचना। तरकीब ह कुछ अइसने ही हे, है ना? ए दे भोले बाबा। हर हर महादेव का ना हो। एती तेती ला देखत हे। अब ओती रेंगा टुरुंग टुरुंग उतरत हे ओदे फेर। देख ना, वो पापड़ हे ते रेती रेती हो गए ओकर मुंह में। अब ओती ओ मंदिर हे ना, तेती दर्शन करे ला जात हन। लेकिन ये लुबी हा बहुत मस्ती करथे, एती तेती अब्बड़ रेंग देथे। एदे भोलेनाथ हर हर महादेव जय करत हे। बोल। अउ एला घंटी समझ के एला हलाथे, देख ना। ये घंटी नोहे बेटी, घंटी नोहे। है ना? हाँ, चल। मैया। मंदिर हे बहुत सारा, तेकर दर्शन करत हन। ये तो था मलिका। पहली बार गे हन मस्त। ये दे भी गिर गे। रेंगत रेंगत। ले जाए कर देना। एदे मंदिर है ना, अब एती अउ शूट चलत हे रे, मतलब एल्बम बनात होही, एती ओती घूम घूम के पूरा बनात हे, है ना। अउ ना साइड में ऐसे गार्डन सीन हे, तेमे ना बदक हे, है ना, अउ खरगोश भी हे, वही दे बैठे हे। ए दे देखो, तुमन ला दिखात हूँ खरगोश। ए दे दू ठन बैठे हे, अउ एमे ना एक ठन ऐसे बदक हे कि विचित्र। काली माता के मंदिर। जय काली माता की जय। ए दे ऊपर होवत हे। पूरा घूम घूम के बनात हे मन ह। बहुत देर के आए। कुरु, एदलो भी। देखो, बदक है ना, अउ ये दे, ए साइड हे एक ठन अउ अलग वो बगियावत का देख ना। ये बदक के काय समझ नहीं आथे, लेकिन विचित्र है घला। त एक टाइम आए रहे से फोटो खींच के लेगे रहे तो। छत्तीसगढ़ महतारी। वो विचित्र है। अउ एती अउ मंदिर हे। गणेश भगवान। ते मल्लू भी है, एदे चढ़ बजाबे। एदे ओकर पापा ह ओला घंटी बजवावत हे। मम्मी। जय गणेश भगवान। गणेश भगवान की जय। ले लो भी। सबके जय करत हे, सीढ़िया म चक चक के। अउ एती तेती एती अब की जय। परेशान करत हे। अपन मन के रेंगहूँ अइसे कहत हे। बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। अउ ऐसे ही वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अब ये सीढ़िया में रे आधा बीच में जय करत हे। एकर जय करे के अंदाज अलग हे। जय करथे बेटी। है ना? देख, शिवलिंग। ये साइड अउ एमे सामने नंदी महाराज बैठे हे। आना। ये दे, नंदी महाराज के जय करत हे। अउ ये दे कामे चढ़ के देखना मस्ती मारत हे। मम्मी चलो, मम्मी। अब एती ना तालाब हे बहुत बड़े, ते मेर मस्ती मारत हे। आ जाना। देख तो देख, आए। ये दे, ये दे। ये दे, सूजी कथे का? दौड़त हे। एमे जस्ट साइड में ना तालाब हे बहुत बड़े, ओमे बहुत सारा मछली भी हे, छोटे छोटे हे। दिखाहूँ आप मन ला, बने रहो वीडियो में। चल ना, एक ठन खन के ले जा। मस्त सोपत के जैसे हे दे पौधा, सुंदर दिखत हे। अउ यहाँ फूल ला टोर टोर के फेंकत हे। चाप दिही। तालाब। ले रे, पकड़, ले चाप, एकर गोड़ ला चाप। बैठे रह, नहीं कर, बैठे रह, ताना ही। आजा मछली आओ। छोटे छोटे हे मछली, मस्त सुंदर तीर तीर में आवत हे। अउ एती लूभी बैठ के दे मस्ती मारत हे। मछली ला पकड़हूँ, पकड़हूँ कहिके अउ छपर छपर पानी में करत हे। बहुत मस्ती मारत हे। काय लूभी? फूल ला धरे रहिस, तेला पानी में फेंक दिस। आजा मछली कर। मछली मन तीर तीर में आत हे, त अपन गोड़ ला छपर छपर पानी में करत हे, है ना। अब एती घर जात हन, घर मतलब ए साइड अउ हे, तेती आत हन। त एह देखना, एदे कामा कामा चढ़त हे। बैठा देना ओकर ऊपर में। हम नहीं जाओं कहिके एती ओती बैठत हे, हाँ। आ करके बुलाथन, फिर भी नहीं आथे। अउ एदे लुभी के पापा एकर बैठे हे। एदे ओती ले बैठ के एती बैठ के अपन पापा साइड। हमन जाबो, चल, चल, चल टिकू, चल, चल टिक्का। एती अउ मंदिर हे। जय भैरव बाबा की। ये मस्त भैरव बाबा। अउ एती शनि देव के मंदिर बहुत अकन हे मेरन। तो छबाही ना तब हो। मस्त। एदे सीढ़िया में चढ़ के आधा बीच में बैठे हे। शनि देव के। जय। ऐसे कर ना, ऐसे। ऐसे टेके वाला कर ना रे। करत हे लुभी हा। ऐसे वाला रे। देख ना रे। ए लुभी। ए दे, ए दे। जय। चावल ला परसाद परसाद के कुल छरियावत रहिस। जय, चलो। जय करिस ओकर लुभी के पापा ह, तब अपन भी करिस हे। Mummy, mummy. एक नंबर आत अभी दूसरा मंदिर में आगे ना, मतलब ना एकर अब्बड़ अकन हे मंदिर, तो सब में ना नरियर वरियर चढ़ा के जय कर जात जात हन। ले ना, अउ कर ना, एक बार अउ। ए ले, घोलन के जय करत हे हा। हाँ। चलो, चलो, अब ऐसे रे, लुभी, हर हर महादेव कर ना, देख ना। के पापा कन आगे हे, ओ, एकर मस्ती के मारे। या ओ मनी बिठाना गो। ए दे, हर हर महादेव। अच्छा, ई कर खिंचा रहिस ना गिरवर हा। हर हर, ऐसे कर ना रे। नाच के बोलत हे। फोटो खींच ना। लुभी हा। ए, बैठे रही सीधा। ए देख, मोर साइड से देख तो। फोटो खींचत। Very good. तो पोज करत हे, देख ना। हर हर की ना रे। ऐसे कर दे, हर हर महादेव रे। चल ना, दोनों हाथ उठाना। अउ एती ना हर हर महादेव बोल। पहले ऐसे कर, हर हर महादेव। एक बाद ओती ना छोटे से गार्डन टाइप, गार्डन मतलब एक दू ठन झूला हे आगे। वीडियो में बने रहो, फिर मैं दिखात हूँ। अरे पगली। झूला नहीं रही तेकर ले। लेकर रे। ये दे, अब हमन आगे झूलना झूले बर। मैं झूलत हन लुभिया में झूलना। ज्यादा तेज मत झूल। ओकर बाद एक ठन अउ हे गोल वाला झूलना, तहू में झूलबो दे। वीडियो में बने रहो। दिखात हूँ आप मन ला। अउ अइसने ही वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। लुभी सीजी ब्लॉग। एदे हमन आगेन गोल गोल वाला झूलना में, दोनों झन झूलत हन लुभिया में। अउ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।